आकाशवाणी जम्मू। स्वागत। पैह्ले खास-खास खबरें कन्नै में जगमोहन शर्मा। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ जे नमीं शिक्षा नीति च भलेआं नमीं प्रौद्योगिकी, बहुआयामी सोच ते नजरिये ते कन्नो-कन्नी कौशल विकास आह्ली बक्खी मता ध्यान दित्ता गेदा ऐ। सरकार ते करसानें दे संगठनें बश्कार 11वें गेड़ दी गल्लबात नमीं दिल्ली च चला करदी ऐ। उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें एकीकृत मुख्यालय दी उच्ची सतह दी बैठका च जम्मू कश्मीर दे पूरे पराते सुरक्षा हालात दी समीक्षा कीती ते जम्मू कश्मीर सरकारै बिजन लागै आह्ले इलाके थमां कुक्कड़-कुक्कड़ियां नुआने पर लाई गेदी पाबंदी हटाई लैती ऐ। खबरें दी तफसील कन्नै शिवी रैना। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ ऐ जे नमें भारत दी नौजवान पीढ़ी च पूरी तगड़ेयाई कन्नै कठिनाइयें दा सामना करने दा जोश ऐ ते इस जोश कन्नै एह् नौजवान पीढ़ी शिक्षा व्यवस्था दी मदद कन्नै मुल्खै च देश दे विकास दी रफ्तार गी तेज करोग। अज्ज असम च तेजपुर यूनिवर्सिटी दे दीक्षांत समारोह गी वर्चुअल माध्यम राएं संबोधित करदे होई मोदी होरें आखेआ जे नमीं शिक्षा नीति च भलेआं नमीं प्रौद्योगिकी, बहुपक्खी सोच ते नजरिये ते हुनर विकास बक्खी विशेष ध्यान दित्ता गेदा ऐ। प्रधानमंत्री होरें नौजवानें गी आखेआ जे ओह् पूरी हिम्मत, दलेरी ते निश्ठा कन्नै देसै लेई कम्म करन। प्रधानमंत्री होरें संसाधनें, वसीलें दी कमी ते मतियें कठिनाइयें दे बावजूद कोरोना महामारी खलाफ लड़ाई दा डटियै मकाबला करने लेई नौजवानें दी सिफ्त कीती। उ'नें आखेआ जे बड्डे पैमाने पर मास्क तैयार करने कोला लेइयै कोरोना दा टीका तैयार करने तक्कर दे कम्मै च देशवासियें ते टकोह्दा करियै नौजवानें दी भूमिका गी अनदिक्खा नेईं कीता जाई सकदा, जिनें दिन-रात दी मेहनत कन्नै एह् सब मुमकन बनाई दस्सेआ। उ'नें आखेआ जे हून भारत अपनी अजादी दे 75वें ब'रे च दाखल होआ'रदा ऐ ते इस अजादी लेई असम दे बी केईं लोकें मतियां कुर्बानियां दित्तियां न। उ'नें गलाया जे जिनें मुल्खै लेई अपनी जिंदू दा बलिदान दित्ता, उंदे सुखने दा भारत बनने लेई नौजवानें गी अग्गें औना होग ते इक आत्मनिर्भर भारत दे सुखने गी सच करना होग। हौसले से भरा हुआ, अपने लक्ष्यों के प्रति समर्पित भारत सिर्फ क्रिकेट की फील्ड पर दिखता है, ऐसा नहीं है। आप भी तो इसी ही एक तस्वीर हैं। आपके जैसे इसी युवा ऊर्जा ने कोरोना के खिलाफ अपनी लड़ाई में ही भारत को बहुत मजबूती दी है। भारत ने दिखाया कि रिजॉल्व और रेजिलियंस अगर आपके पास है तो रिसोर्सेज तैयार होते देर नहीं लगती। भारत ने यही किया। भारत ने हालत से समझौता करने के बजाय तेजी से फैसले लिए, प्रोएक्टिव होकर फैसले लिए। इसी का परिणाम है कि भारत वायरस से ज्यादा प्रभावी रूप से लड़ पाया। भारत ने कोरोना वायरस खलाफ लड़ाई च इक महत्वपूर्ण पड़ांऽ पार करी लैता ऐ। अजें तक्कर 10 लक्ख शा मते सेह्त वर्करें गी कोरोना वायरस कोला बचाऽ आह्ले टीके लाई दित्ते न। जंदे रोज गै मुल्ख भरै च 2,33,000 शा मते लोकें गी एह् टीके लाए गे न। इक ट्वीट संदेश च सेह्त मंत्रालय ने दस्सेआ जे मुल्ख भरै च अजें तक्कर 10,40,104 सेह्त वर्करें गी टीके लाई दित्ते गेदे न। ध्यानजोग ऐ जे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें जंदी 16 जनवरी गी दुनिया दा एह् सभनें शा बड्डा टीकाकरण अभियान शुरू करवाया हा। जंदे रोज सभनें शा बद्ध लोकें गी एह् टीका लाए गेदे न। अधिकारियें मूजब, को-विन एप्लीकेशन च लोड़चदा सुधार कीते जाने कन्नै हून एह् सखाल होआ'रदी ऐ। जेकर अपनी बारी पर कोई सेह्तकर्मी टीका लोआने आस्तै हाजर नेईं होंदा, तां ओह्दी थाह्‌र कुसै होर सेह्तकर्मी गी एह् टीका लाया जाई सकदा ऐ। केंद्र सरकार ते 41 करसान संगठनें बश्कार अगले गेड़ दी गल्लबात अज्ज नमीं दिल्ली च चला'रदी ऐ। एह्दे शा पैह्ले विज्ञान भवन नमीं दिल्ली च होई दी 10वें गेड़ दी गल्लबात दरान सरकार ने करसान संगठनें अग्गें एह् प्रस्ताव रक्खेआ हा जे राई-बाई सरबंधी नमें कनूनें गी फिलहाल 1 शा 1.5 ब'रे लेई लागू नेईं कीता जा। कृषि मंत्री नरेंद्र सिंह तोमर होरें गलाया जे करसान संगठनें दे नुमाइंदे ते केंद्र सरकार करसानें दे बरोध प्रदर्शन कन्नै सरबंधत सभनें मामलें पर सलाह मशवरा करङन तां जे तौले शा तौले एह्दा कोई उचित हल कड्ढेआ जाई सकै। उआं कल लग्गी दी संयुक्त किसान मोर्चा दी बैठक दे बाद करसानें आखेआ हा जे ओह् अपनियें मंगें पर कायम न ते जिच्चर सरकार एह् नमें कृषि कनून बापस नेईं लैंदी, सरकार दी कुसै पेशकश पर गौर नेईं कीता जाग। एह्दे शा पैह्ले कृषि मंत्री होरें आखेआ हा जे नमें कनूनें राहें करसानें दे जीवना च क्रांतिकारी बदलाव ते बेहतरी औग। केंद्र शासित प्रदेश जम्मू कश्मीर च प्रशासन ने संक्रमण रहित इलाके थमां बाह्रा कुक्कड़-कुक्कड़ियें गी नुआने उप्पर प्रतिबंध हटाई लैता ऐ ते इस तांई पशु पालन मैह्कमे दे प्रिंसिपल सैक्रेटरी नवीन कुमार चौधरी होरें इक आदेश जारी कीता। तोआईं निर्यातकें ते सप्लाई करने आह्लें गी मुतलका राज्यें जां केंद्र शासित राज्यें दे जिला वेटरनरी अफसर, मुक्ख पशु पालन अफसर आसेआ सर्टिफिकेट होना लाजमी ऐ, जिस च पोल्ट्री गी संक्रमित रहित इलाके थमां नेईं होने दा प्रमाण होना लोड़चदा ऐ। उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें कल एकीकृत मुख्यालय दी पैह्ली बैठका दी अध्यक्षता कीती, जिस च सिरे दे सुरक्षा, इंटेलिजेंस ते सिविल प्रशासन दे अफसर मजूद हे। उ'नें केंद्री शासित प्रदेश जम्मू कश्मीर च बन्ने ते पाकिस्तान कन्नै लगदे अंतर्राष्ट्री बन्ने ते पूरे पराते सुरक्षा स्थिति दा जायजा लैता। सिरे दे फौजी अफसरें, पुलस ते होरनें सुरक्षा ते इंटेलिजेंस एजेंसियें उपराज्यपाल होरें गी जम्मू कश्मीर च सुरक्षा स्थिति बारै जानकारी दित्ती। उ'नें आखेआ जे जम्मू कश्मीर च हालात काबू च न ते कश्मीर घाटी दे कुसै बी हिस्से थमां कोई बड्डी आतंकी सरबंधी घटना जां कनून ते आदेश सरबंधी मुश्कल बी दर्ज नेईं कीती गेई ऐ। 2 J&K Girls Battalion Associate NCC Officer Captain Shivani Sharma गी रक्षा मंत्री प्रशस्ति पत्र ते 20,000 रपेऽ दा नकदी इनाम कन्नै सम्मानित कीता गेआ ऐ। इस पुरस्कार गी रक्षा मंत्री राजनाथ सिंह होरें डीजी एनसीसी कैंपिंग ग्राउंड, नमीं दिल्ली च इक समारोह दौरान दित्ता। कैप्टन शिवानी गी एह् सम्मान एनसीसी ताईं अपनी वचनबद्धता, समर्पण ते ग्रां सिहोरा च निस्वार्थ समाज सेवा देने गितै दित्ता गेआ। जम्मू कश्मीर जेल विभाग ने जेल च मुतलका सुविधा गी परतियै शुरू करने दा फैसला लैता ऐ, जेह्ड़ा जे कोविड-19 थमां बने दे हालातें दे चलदे जरूरी लोड़चदे उपाऽ ताईं रोकी दित्ती गेई ही। इक बारी फ्ही परतियै सुनी लैओ। जम्मू कश्मीर जेल विभाग ने जेल च मुलाकात सुविधा गी परतियै शुरू करने दा फैसला लैता ऐ, जेह्ड़ा जे कोविड-19 थमां बने दे हालातें दे चलदे जरूरी लोड़चदे उपाएं ताईं रोकी दित्ती गेदी ही। जम्मू कश्मीर जेल निदेशालय आसेआ जारी आदेश मुजब जेल च सजा कट्टा'रदे कैदियें गी उंदे परिवार आह्लें गी म्हीने च इक बारी मुलाकात दी इजाजत दित्ती जाग ते परिवार च किन्ने जने मिलने गी औङन दे बारै सुपरिंटैंडेंट जेल गै कनून तैह्त तैऽ करङन। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू परा सुना'रदे ओ। बाकी दी खबरें कन्नै जगमोहन शर्मा। जम्मू कश्मीर खादी ते ग्रामोद्योग बोर्ड दियां उप प्रधान डाक्टर हिना शफी भट्ट होरें आखेआ ऐ जे जम्मू कश्मीर च रोजगार पैदा करने च बोर्ड बड़ी गै महत्वपूर्ण भूमिका निभा करदा ऐ। उनें आखेआ जे जम्मू कश्मीर खादी ते ग्रामोद्योग बोर्ड ने जिला पुलवामा च पीएमईजीपी ते जेकेआरईजीपी स्कीमें तैह्त कोई 9000 स्वरोजगार उपलब्ध करोआए न। उनें अग्गें आखेआ जे बोर्ड जम्मू कश्मीर केंद्री शासित राज्य च ग्रामीण अर्थव्यवस्था, खास करियै सब्भनें जिलें दे दूर दरेडे इलाकें च ढांचागत विकास च बी बोर्ड मती म्हत्तव आह्ली भूमिका निभा करदा ऐ। कोविड-19 दे टीके होरनें मुल्खें गी देने दे अपने कार्यक्रम तैह्त भारत दी तरफा अज्ज कोविशील्ड दोआई दियां 50,000 खुराकां सेशल्स पुजाइयां जा करदियां न। हिंद महासागर आह्ले च'ऊं मुल्खें चा सेशल्स इक्कला ऐसा मुल्ख ऐ जिसी भारत दी सीरम इंस्टीट्यूट पासेआ त्यार कीती गेदी दवाई कोविशील्ड ग्रांट सहायता दे तौरा उप्पर हासल करोआई जा करदी ऐ। सूत्रें इब्बी दस्सेआ जे कोविशील्ड दवाई दियां 1 लक्ख खुराकां अज्ज मॉरिशियस गी हासल करोआइयां जा करदियां न। भारत दी सागर नीति यानी खित्ते च सब्भनें लेई सुरक्षा ते विकास आह्ली नीति दे तैह्त मॉरिशियस दी भारत लेई इक टकोह्दी थाह्र ऐ। केंद्र शासित प्रदेश जम्मू कश्मीर च कल नोवल कोरोना वायरस दे 117 नमें मामले सामने आए न। इंदे चा 42 जम्मू खित्ते थमां ते 75 कश्मीर घाटी थमां न। इनें नमें मामलें दे सामने औने मगरा हून जम्मू कश्मीर च कोरोना वायरस दे अजें तगर सामने आए गेदे कुल मामलें दी गिनतरी बधियै 1,23,764 होई गेई ऐ। कल कोरोना वायरस कारण जम्मू कश्मीर च इक जने दी मौत बी होई ही। प्रदेश च एल्लै 1111 एक्टिव पाजिटिव मामले न। 1,20,729 मरीज नरोए होई गेदे न, जिसलै कि 1924 जनें दी अजें तगर इस महामारी कारण मौत बी होई ऐ। तुआईं कोविड-19 दे 104 होरनें मरीजें गी कल नरोए होने पर प्रदेश दे बक्ख-बक्ख अस्पतालें थमां छुट्टी बी देई दित्ती गेई। इंदे च 39 जम्मू खित्ते, जिसलै कि 65 कश्मीर घाटी दे रौह्ने आह्ले हे। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें अज्ज आखेआ जे मुल्खा च जारी दुनिया दा सब्भनें शा बड्डा टीकाकरण अभियान भारत गी आत्मनिर्भर बना करदा ऐ। वाराणसी थमां मुल्खा च त्यार कोरोना दा टीका लाने आह्ले ते एह्दे लाभार्थियें कन्नै वीडियो कांफ्रेंसिंग राहें गल्ल करदे होई प्रधानमंत्री होरें उनेंगी टीकाकरण कार्यक्रम च शामल होइयै आम लोकें अंदर मुल्खा च त्यार दोआई लेई बसाह भरोसा पैदा करने च सैह्योग देने लेई उंदा धन्नवाद कीता। उनें आखेआ जे कोरोना महामारी खलाफ संघर्ष च कोरोना योद्धाएं, जेह्ड़े सब्भनें शा अग्गें होइयै कम्म करदे रेह् न, इक मता म्हत्तव आह्ला रोल अदा कीता ऐ। प्रधानमंत्री होरें आखेआ जे टीकाकरण दे पैह्ले गेड़ च अपने आपै गी शामल करियै इनें इक म्हत्तवपूर्ण भूमिका नभाई ऐ। उनें आखेआ जे सेह्त कर्मियें लेई एह् टीका लोआना बड़ा जरूरी ऐ, कीजे एह्दे नै उनेंगी बिजन कुसै डर त्राह् दे अपने सेवा कारज करने च सखाल होग। इकरा फाउंडेशन ने मन्ने-परमन्ने दे लखारी, शायर ते शिक्षाविद शाहबाज राजौरवी हुंदी मौती पर डूंह्गा दुख प्रगट कीता ऐ। उ'नें जिला राजौरी च अपने जद्दी ग्रां बहरोट च खीरी साह लैता। शाहबाज राजौरवी हुंदा जन्म फरवरी 1940 च होआ हा। साहित्य अकादमी पुरस्कार कन्नै सम्मानित शाहबाज राजौरवी होर इक विद्वान ते उर्दू ते कश्मीरी दे नामवर लखारी बी ऐ हे। उ'नेंगी होरनें मते सारे पुरस्कारें ते सम्मानें कन्नै बी नवाजेआ गेदा हा, जिस च जम्मू कश्मीर संस्कृति, भाशा ते साहित्य अकादमी आसेआ बी अपने योगदान लेई सम्मानित कीता गेआ हा। इकरा फाउंडेशन ने उंदी मौती पर डूंह्गा दुख प्रगट कीता ऐ ते फाउंडेशन दे संस्थापक शब्बीर राथर होरें अपने संदेश च दुख प्रगट कीता ते सुर्गवासी दी आत्मा दी शांति लेई प्रार्थना बी कीती। अखीर च खास-खास खबरां इक बारी परतियै। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ जे नमीं शिक्षा नीति च भलेआं नमीं प्रौद्योगिकी, बहुआयामी सोच ते नजरिये दे कन्नो-कन्नी कौशल विकास आह्ली बक्खी मता ध्यान दित्ता गेदा ऐ। सरकार ते करसान संगठनें बश्कार 11वें गेड़ दी गल्लबात नमीं दिल्ली च चला'रदी ऐ। उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें एकीकृत मुख्यालय दी उच्ची सतह दी बैठका च जम्मू कश्मीर दे पूरे पराते सुरक्षा हालात दी समीक्षा कीती। जम्मू कश्मीर सरकार बिजन लागै आह्ले इलाके थमां कुक्कड़-कुक्कड़ियें गी नुआने पर लाई गेदी पाबंदी हटाई लैती ऐ। ते खबरें दे इस बुलेटिन च बस इन्ना गै।